जय जगन्नाथ। नवम श्रेणी तो समस्त पिला माने आज आम पढ़ा सस्पेंशन विषय में आम पढ़ा पूर्व क्लास द्रवण गाढ़ता समेत द्रवण संबंध समस्त ज्ञान आम जानी आज आम पढ़ा कौन ना सस्पेंशन क्या कहुए ना सस्पेंशन प्रथम कथा हूँ सस्पेंशन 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 जब आम देखा ताले आम सस्पेंशन हूँ कौन ना यह एक प्रथम कथा यह एक असम जातीय मिश्रण सस्पेंशन कथा कहला माने तुम हूँ सांगे सांगे उदाहरण दब लुण पानी तक द्रवण सस्पेंशन तुम उदाहरण डायरेक्ट नब हूँ असम जातीय मिश्रण जेहेतु सस्पेंशन काद पानी अर्थ ना काद पानी को नहीं सस्पेंशन है सस्पेंशन एक असम जातीय मिश्रण अटे जान ये धर्म या असम जातीय मिश्रण अटे एवं सेकेंड पॉइंट रे यह परिश्रवण पद्धति पृथक परिश्रवण पद्धति द्वारा पृथक परिश्रवण पद्धति द्वारा कौन कर पद्धति द्वारा पृथकीकरण करहब बुझीपारच तेणु असम जातीय मिश्रण सस्पेंशन सस्पेंशन साधारणतः सस्पेंशन आम काद पानी ना काद पानी कणिका गुड़िक आम खाली भी देखा जाती ना जदि भी देखा जाती बहुत क्षुद्र होता कणिका गुड़िक बहुत छोट होता काद भी सहित मिसिक रोचे जदि मिसिक रोचे कणिका गुड़िक छोट रोच बुझीपारच जदि छोट रोचे तेणु काद पानी मध्य आम कौन करवा ना बर्तमान जदि सस्पेंशन को नवा आम द्रवण जो नहीं द्रवण धर्म आम देखते कौन ना यार कणिका गुड़िक अति क्षुद्र था जहाँफल लाइट पास कर पलैला बुझीपार लाइट पास कर पलैला माने आलोकर गोटे जो आम रहा गतिपथरा दृश्यमान हो नाला द्रवण में किंतु जदि आम नवा हूँ सस्पेंशन नवा ताले द्रवण मध्य ना आमर सस्पेंशन मिश्रण मध्य कौन हम सस्पेंशन जातीय मिश्रण रे ना आम आलोकर गतिपथ दृश्यमान करहब बुझीपार आलोकर गतिपथ दृश्यमान हम मात्र सेते मात्र हबनी कणिका गुड़िक छोट आलोकर गतिपथ दृश्यमान परिश्रवण पद्धति द्वारा पृथकीकरण को करहब फिल्टर पेपर द्वारा बुझीपारच एवं कणिका गुड़िक क्षुद्र होता कणिका गुड़िक आलोक रश्मि को विच्छुरित करि पारंती बुझीपार कणिका गुड़िक कौन करती विच्छुरित करि पारंती सेतिपई आलोकर कौन हुए आलोकर गतिपथटा दृश्यमान होता है आलोकर गतिपथटा दृश्यमान होता है एवं जो देखिबा दृश्यमान होता है एवं तापर पॉइंट देखिबा एक जदि आम रखीदेवा तले तले रखीदेले यह बसी जाए तले रखिले यह मध्य जो थाए जे मिसिक द्रव मध्य द्रव कणिका बसी जाए अवक्षपित हो जाए बसी जाए तेणु यह अस्थायी अटे तेणु यह कौन अटे अस्थायी अटे बुझे तेणु कौन अटे अस्थायी अटे तेणु सस्पेंशन आम उदाहरण नवा कादुओ पानी बुझीपार कादुओ पानी तुम कर पानी रे अट्टा मिसे दे पार अट्टा पानी है बुझीपार अट्टा पानी मिक्स कर दे पार मिसवे तले बसवे माने सस्पेंशन बोली कहवा जदि आम कलएड को देखा या तुलन में कलएड कौन हम ना कलएड भी एक असम जातीय मिश्रण यार कणिका गुड़िक या कणिका अपेक्षा ता कणिका गुड़िक छोट होता बुझीपार तेना आलोकर गतिपथ ठारे दृश्यमान भी हुए बुझीपार एवं ये असम जातीय हेले भी सम जातीय भाया देखा जाए बुझीपार
ଏଠାରେ କାହିଁ କହିଲି ନା ତଳେ ରଖିଦେଲେ ଆଉ ବସିଯାଏ ନାହିଁ। ଯେଉଁ ପ୍ରକାରର ମିଶ୍ରଣରେ କଣିକା ଗୁଡିକର ଦ୍ରବଣ ମଧ୍ୟରେ ଚାରିଆଡେ ଖେଳେଇ ହୋଇ ରହିଥାନ୍ତି ଏବଂ ନ ମିଶିକି ଭାସମାନ ଅବସ୍ଥାରେ ଥାନ୍ତି କଣିକା ଗୁଡିକ, ସେଇଗୁଡାକୁ ଆମେ କହନ୍ତି କଣ? ସସ୍ପେନସନ କହିବା। କିନ୍ତୁ କଲଏଡ ରେ ଇଏ ପୁରା ମିଶିକି ଥିବ ଏବଂ ମିଶ୍ରଣଟି ସ୍ଥାୟୀ ଅଟେ। ବୁଝିପାରୁଛ? କଲଏଡ ର ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଏଇଟାକୁ କିଛି ଚେଞ୍ଜ ମୁଁ କରୁନାହିଁ, କଲଏଡ ଏଇଠୁ ବୁଝେଇ ଦଉଛି। କଲଏଡ କଣ କରେ ନା କଲଏଡ ଆକ୍ଚୁଆଲି ଏହା ବି ଏକ ଅସମଜାତୀୟ ମିଶ୍ରଣ। ଏଥିରେ ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଏହାର କଣିକା ଗୁଡିକୁ ଖାଲି ଆଖିରେ ଦେଖିବା ସମ୍ଭବ ହୁଏ ନାହିଁ। ମାତ୍ର ଆଲୋକ ପାଇଁ କଣିକା ଗୁଡିକ ବଡ ହେଇଥିବା ଯୋଗୁ ଏଥିରେ ଗତିପଥ ମଧ୍ୟ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଇଥାଏ। ହେଲା। କେନ୍ଦ୍ରାପସାରଣ ପଦ୍ଧତି ଦ୍ଵାରା ପୃଥକୀକରଣକୁ କରିହବ। ବୁଝିପାରୁଛ? ଅସମଜାତୀୟ ତେଣୁ ଆଲୋକ ରଶ୍ମିକୁ ବିଚ୍ଛୁତ କରିପାରନ୍ତି। ଏଇଠି ଗୋଟେ ଆସିବ କଥା ଯେ ଯୋଉ ଦୃଶ୍ୟମାନ ହେଇଥାଏ, ତମେ ଦେଖିବ ଘନ କୁହୁଡି ମଧ୍ୟରେ ଯୋଉ ଆଲୋକ ଦୃଶ୍ୟମାନ ହୋଇଥାଏ। ବର୍ଷା ଯଦି ନ ହେଇଛି ତାହେଲେ ଦେଖିବ ଧୂଳିକଣା ଯୋଉ ଜାଗାରେ ବେଶୀ ଉଡୁଛି, ଗାଡି ନେଇକି ଯାଉଥିଲା ବେଳେ ମଧ୍ୟ ତମେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବ ଗାଡିରେ ଗଲାବେଳେ ଗାଡି ଲାଇଟ ଟା ଦେଖା ହଉଥିବ, ତା ଗତିପଥରେ ଦୃଶ୍ୟ ନଥିବ, ଏଇ ସିଧାରେ ସେ ଯାଉଛି। ଆମର ଯୋଉ ଯେତେବେଳେ ଗାଡିରେ ହେଡ ମାରନ୍ତି, ହେଡ ମାରି ସାରିଲା ପରେ ଗାଡିର ଗତିର ଦୃଶ୍ୟମାନ ହୋଇଥାଏ। କାହିଁକି ହେଇଥାଏ? ନା କଣିକା ଗୁଡିକ ଯୋଉ ଥାଆନ୍ତି ସେଥିପାଇଁ ହେଇଥାଏ। ଯୋଉ ହେଇଥାଏ ସେଇ ଯୋଉ ପ୍ରଭାବଟାକୁ ଆମେ ଟିଣ୍ଡଲ ପ୍ରଭାବ ବୋଲି କହିଥାନ୍ତି। ଗୋଟେ ଟର୍ଚ ଯଦି ଏଇଭଳିଆ ଅଛି, ମାନେ ଟର୍ଚ ର ଯଦି ଲାଇଟ୍ ଦୃଶ୍ୟମାନ ହଉଛି, ତାହେଲେ ତାକୁ ଟିଣ୍ଡଲ ପ୍ରଭାବ ବୋଲି କହିଥାନ୍ତି। କଣ କହିଥାନ୍ତି? ଟିଣ୍ଡଲ ପ୍ରଭାବ। ପ୍ଲସ ଇଏ ଗଲା ଏକୁ ଆଉ କଣ ଲେଖିଲା ନା ତଳେ ରଖିଲେ ଆମଦ୍ୱାରା ଦ୍ରବ୍ୟ କଣିକା କଣ ହୁଏ? ବସିଯାଏ ନାହିଁ, ଅର୍ଥାତ ଇଏ ସ୍ଥାୟୀ ଅଟେ। ଇଏ କଣ ଅଟେ? ନା ସ୍ଥାୟୀ ଅଟେ। ତେଣୁ ୟା ଭିତରେ ବି ଦ୍ରବଣ ଦ୍ରବ ଦ୍ରାବକ ଭଳିଆ ସବୁ ଜିନିଷ ରହିଛନ୍ତି, ଯୋଉଟା କି ବିକ୍ଷେପଣ ମାଧ୍ୟମ, ବିକ୍ଷେପଣ ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ ଦର୍ଶାଯାଇଛି। ଯାହା ଦେହରେ ଯିଏ ମିଶିବ, ଏଠି ଦ୍ରାବକ ଯିଏ ତାକୁ ବିକ୍ଷେପଣ ମାଧ୍ୟମ କୁହାଯାଇଛି ଏବଂ ଦ୍ରବ ଯିଏ ତାକୁ ବିକ୍ଷେପିତ ପ୍ରାବସ୍ଥା ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ବୁଝିପାରୁଛ? ତେଣୁ ଏଇ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆମେ କଲଏଡ ସମ୍ପର୍କରେ ଆଲୋଚନା କଲେ। ଏଇ ତ ମୁଁ ଲିଷ୍ଟ ରେଖ ଦେଇ ଦଉଛି। ଏଇ ଲିଷ୍ଟରେ ଆମେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କଲଏଡ ର ନାଁ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିବା। ଏରୋସଲ, ଫୋମ ଏଇଭଳିଆ ପ୍ରତି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅଛି। ବିକ୍ଷେପଣ ମାଧ୍ୟମ କଣ, ବିକ୍ଷେପଣ ବ୍ୟବସ୍ଥା କଣ ସମ୍ପର୍କରେ ମୁଁ ଦେଇଦେଇଛି। ସେ ବିଷୟରେ ତମେ ଦେଖିପାରିବ। ହେଲା। ନେକ୍ସଟ ସରିଛି ମିଶ୍ରଣ ମାନଙ୍କର ପ୍ରକାର ଭେଦ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟରେ ଆମ ମାନଙ୍କରେ ଆଲୋଚନା କରିବା ଯେ ମିଶ୍ରଣକୁ ଆମେ କିପରି ପୃଥକୀକରଣ କରିପାରିବା। ସେଇ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ ଅଧିକା କିଛି ଜ୍ଞାନ କୌଶଳ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ତେଣୁ ସେକୁ ଆମେ ପଢିବା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଭିଡିଓକୁ ଲାଇକ୍ କର, କମେଣ୍ଟ ଆଉ ସେୟାର କର। ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ହିନ୍ଦ।